सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भोजपुर आउ नवादा के डीएम एसपी के चुनाव आयोग हटौलक। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिहार के भाजपा कार्यकर्ता सभे से कहलन कि ऊ नया वोटर के जंगल राज और नीतीश राज में फर्क बताथन। कोर्ट सक्षमता परीक्षा पास करे के अनिवार्यता खत्म कर देलक। जदयू लोकसभा लेल सॉन्ग कैलक लॉन्च। आज राहुल गांधी वायनाड से करतन अपन नामांकन। जम्मू कश्मीर के हाईवे पर पहिल बेर उतारल गेल सेना के जंगी हेलीकॉप्टर। 54 गो राज्यसभा सदस्य जल्दीए रिटायर होवे वाला हथ, जेकरा में पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह भी हथ शामिल। आप नेता संजय सिंह के सुप्रीम कोर्ट से भेटायल जमानत आज कोर्ट से हो सका हथ रिहा। सुप्रीम कोर्ट कहलक कि बाबा रामदेव और बाल कृष्ण के माफी वाला बयान खाली बयानबाजी है। पछुआ हवा के कहर से बिहार में घर में आग लगे से 4 लइकन समेत 6 आदमी के हो गए मौत। छत्तीसगढ़ के बीजापुर जिला में पुलिस नक्सली मुठभेड़ में 10 गो नक्सली के हो गए मौत। दक्षिण कोरिया बनावटी सूरज के तापमान 10 करोड़ डिग्री तक पहुंचा देलक। तुर्की में नाइट क्लब में आग लगल, जकरा में 27 आदमी के है मौत के खबर। ताइवान में तेज भूकंप के झटका आयल। भूकंप के तीव्रता 7.2 आंकल गेल। 25 बच्छर में इतना बड़गर भूकंप ताइवान में न आयल हल। फिलीपींस में भी महसूस कैल गेल भूकंप के झटका। उन्हें जापान में सुनामी के लेके कर देवल गेल अलर्ट। फिनलैंड के एगो स्कूल में लड़का गोली चला देल, जकरा में 3 छात्र हो गलन घायल। गाजा में इजरायली हमला कैल, जकरा में 7 गो सहायता कर्मी के है मौत के खबर। गया जी में स्मार्ट मीटर न लगावे वालन के बिजली काटल जाए। गया लोकसभा लेल अब 14 प्रत्याशी मैदान में रह गेलन। 6 लेन पुल पर बदमाश सभे सोना चांदी व्यवसायी से लूट लेलन बैग। गया जी में मां मथुरासिनी के निकालल गेल भव्य शोभा यात्रा। इस शोभा यात्रा फतेहपुर और वजीरगंज में भी निकालल गेल। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में कल Lucknow super giants royal challengers Bengaluru के हरा दिलक। भारोत्तोलन में बिंदिया रानी के विश्व कप में भेटायल कांस्य पदक। राष्ट्रीय कबड्डी के प्री क्वार्टर फाइनल में बिहार के तमिलनाडु हरा दिलक। ई हार 1 अंक से होयल। चल चल एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।